भाई, या मेरी एडिटिंग गोइंग ऑन। सुबह 12:30 बजे व्लॉग चालू करा है, क्योंकि आज तड़के तै मेरी माँ ने इतना हैवी टेंडर छेड़ रखा है, अभी दिखाता हूँ, बहुत भयंकर तरीका। और मेरे देख रहा होगा ना, वार्मर वार्मर में हूँ, उसका रीजन भी दिखाऊंगा। बाकी या मेरी माँ मास्टर शेफ लगी रही है, लगी रही है रोटी सेकण म्हारे पेट तईं, ठीक। और बाकी दिखाऊं कितना भयंकर काम चालू करा रखा है। बाकी welcome back to the new vlog। और आवाज सुनो, पहले आवाज सुन लो, सुन गी। एक मशीन तो या चलण लाग रही, इनमें लत्ते धुलण लाग रहे हैं। एक या नई आली मशीन में ये लिकड़ेंगे और सुखाओगी ऑटोमेटिकली, है ना, तो अपने आप लिकाड़ेगी और सुखा देगी। ये वे काढ़ने रह रहे हैं, धुलण लाग रहे हैं, ये धुलने तईं पड़ेंगे। ये रे, दिख गया, इतना हैवी टेंडर चल रहा है तड़के से, बस खींचो खींच, मतलब कोई ब्रेक नहीं ले रहा है, है ना अम्मी? छोटे वाला भाई जा रहा है मोटरसाइकिल में, दिक्कत आ रही थी, वो ठीक कराण। आज में कॉलेज जाएगा ना। घर में चार माणस हैं और तन्नै दो दो मशीन चला रखी हैं। मतलब व्लॉग देखणिया न्यू सोचेगा कि पूरे गांव के लत्ते ले रहे थे, हैं? हम धोबी घाट खोल लिया। मेरी माँ बेचारी सुन्न हो रही है, बोलूं के? कोई ना, तू रोटी सेक, इतना मैं एडिटिंग कर दूं। भाई, मजदूरी करके खाणा मिल गया है, बाकी वर्क गोइंग ऑन। भाई, नए साल पर दुनिया सेलिब्रेट कर रही है, आड़ै मजदूरी कराई जा रही है घर क्यां तै। बस के बताऊं, मजदूर बना दिया मेरे को। बाकी मैं खाणा एंजॉय कर लूँ। आज मशरूम की सब्जी बना रखी है मेरी माँ ने, मटर मशरूम। इब न्यू मत कहियो मशरूम दिखती कोना यार री। खा लूँ, भूख लाग रही है करड़ी। काम करे बाद नहाया जाएगा भाई, बेशक नया साल है, 4 बजे नहाणा पड़ेगा हमने तो। दुनिया 8-8 बजे नहा के बैठ ली होगी अपने। बाकी भाई, नए साल पे सब ने ना नया रेजोल्यूशन लिया, पर मेरा नया साल नया साल ना है। मेरा रेजोल्यूशन यो है घर के काम। ला भाई, नहा लिया, धो लिया, और टाइम हो लिया 3:30 का। और एक घणी कसूती खबर बता दूं थारे तै भी भाई, मैंने कैमरा जब तो ऑन करा ना कि बाबू छो में आ जाता, ठीक है, पर पापा ने आते बताई ना, वो लगा डी ठुक गया आज मेरे तै। इब मैं भाई देखण आया हूँ, बाकी वे देखूँ मैं भी कितना के लाग रहा गाड़ी में। अगर यो कांड मेरे तै हो जाता ना, मेरा बाबू ऐसा रिमांड ले लिया मेरा। ओ बेटे, ओ बेटे की जान। या तो है, आड़े फॉग लाइट थी, डीआरएल थी, सारा काम बैठ गया, पेंट भी उतर गया। ओहो, यो तो आड़े ते ही टूट रही है भाई, याड़े ते। देख, देख यार री भाई, यार री फॉग लाइट, यार री डीआरएल। बाकी ईंट लाग रही है तो मैं पूरा घुस ना पा रहा, पर भाई साहब बढ़िया बैठ रही है, जैसे टेम्पू टेम्पू मार रखी है, चैंपियन चैंपियन में। एक चीज ठीक कराई, एक फुट टूट गई, कोई बात ना। पर यो काम अगर मेरी गेल्यां हो जाता ना भाई, भगवान की सूं, ऐसा रिमांड हो जाना था मेरा। मेरे ख्याल में अगर मेरा इंश्योरेंस हो रहा हो ना, तो कंपनी भी मेरा क्लेम ना देती। ला भाई, यस मान साहब आ गए, मान साहब। यो के था भाई, इलेक्शन जीत्या है? अरे मोटरसाइकिल है तो ले आवा है। बाकी ऐसे तन्ने देखी, पापा ने जो बताई थी गाड़ी आगे तो लाग रही है। म्हारे तो लाग जाती तो। दोबारा मना मारिए। वाई साइड है, कोई दिक्कत ना है, इंश्योरेंस मिल जाएगा उससे साइड में है। ऐसे म्हारे तो लाग जाती तो। साका हो जाता। मेरे ख्याल में इसका तो क्लेम मिल जाएगा, म्हारा तो क्लेम भी नहीं मिलता है कि नहीं? हमारे इंश्योरेंस भी ना हो रही है। हाँ, ना इंश्योरेंस हो रही होती तो भी कंपनी नाट जाती। जो क्या ज्यादा डैमेज है जी। हाँ, न्यू का बहुत ज्यादा डैमेज है, हम इसका क्लेम देंगे ही नहीं। न्यू कहे तो जीरो में जाएंगे। नहीं भाई, यो पुलिया का काम चल रहा है हमारे अड़े। ओ भाई, लिकड़न दे हमने। चल, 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 चल। कितना बढ़ेगा? आ गया भाई, आ गया। एक पीछे बर्र, बर्र, ले भाई, तू जा। हाँ, हाँ, ओहो, आग बुझानी है भाई, देखियो एक बारी ना। ओए होए होए होए, आग बुझाओगा भाई साहब। देखिए कितनी आगे गया बस यो, हैं? बोल रहा, बता कितनी आगे जा लिया, बर्र बर्र हो रहा है। आएगी? सुना। बहुत तगड़ा आविष्कार करा मैंने एक। किस चीज का? हैं? किस चीज का? मतलब जिन मेरे भाइयां के ब्याह ना हो रहे ना, हाँ, हाँ। जो मेरे भाई है, जो रांडे भाई हैं, जिनके ब्याह ना हो रहे, उन तई। अच्छा। हाँ। बता दे, उन्होंने भी फायदा हो जाएगा। बताऊं? देखो भाई, बारात का, खाण का अर इनका तो खर्चा होगा नहीं कती भी। और तमने ना, वो मैं परात में जो खेला करे, उसने के कह्या करे? हाँ, कांगना। कांगने की फील दबा दूंगा भाई। मशीन में पाणी भर के, साबण या सर्फ गेर के, और उसमें 2 रुपए का सिक्का या गुठी गेर लियो। और उसने थोड़ा टफ बना के, टफ बनाण ते ही क्या करियो ना, एक बार रोटेट कर लियो। रोटेट होए बाद है ना, वो गुट्ठी सिक्का जो भी होगा, वो गुम, खू जाएगा उनमें, और फिर ढूंढियो। ले तू लाडू खा पहला। किस बात के, किस खुशी के लाडू बांटे तू? मोटरसाइकिल होगी सही। तो इस खुशी में तू लाडू ले आया? लाडू ले आया मैं, ले तू। देख, लाडू। देख, मेरी माँ सब तै पहला भाजी है। फिर तेरा टीका नहीं है अम्मी? मतलब बाकी ने नहीं खाण दे। आगला लाया, उसने तो खाया नहीं। पहला खा गई। हाँ। अपना पहला दे। जिसके ब्याह होया करे ना, वो भूखा रहा करे और ते म्हारे ब्याह की ते मैं तो मोटरसाइकिल लेकर आया हूँ, तो काम तो तेरा भी खा ले, खाइए, खाइए। पहले पता कागज चाटे थी। था कि ना? था ना यो काम। लाडू तो पहले कागज चाटे थी, फिर लाडू खाती। हाँ यार, ये क्या कर दिया आयुष भाई? चलो कोई बात नहीं, नेक्स्ट टाइम। ओके, ठीक है, चला खतरी। चलो भाई। ला भाई, मोमोज खाण आए थे मैं अर खतरी। बोतल तो ले लो अपनी। हाँ, ले ले बोतल ना, तू फ्रेश होण जागा। ले भाई, मैं अर खतरी आए थे मोमोज खाण बेवफा के, ये वाले सेक्टर, अरे फोकस कर ले ये वाले। बाकी आज खतरी ने एक कांड कर रखा है, मैं एक बार गाड़ी में बैठ जाऊँ, आड़े शोर हो रहा है, गाड़ी में बैठ के इसका कांड बताऊंगा। बता दो ना खतरी, हैं? ठीक है, आजा। गाड़ी कहाँ है? Worry, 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 वो खड़ी। चल ना, ये मन्ने उरे ले आया, पर चल। ले, वो गाड़ी में तो बैठ ली यार, बड़ी मुश्किल आता मैंने खतरी मनाया। फिर मैं इतने बोला, मैं खतरी दिन वाली बात बता दूं आज व्लॉग में? बोला ना, ना बतानी, ना बतानी। बोला करके देखा है। अरे मैं कहा कोई बात ना। तो खतरी तू बताओगा कि मैं बता दूं? ना भाई, मैं ना बता रहा कुछ भी। मैं बता दूं? हैं? मैं बता ही ना लगे। पंडा, तू बताओगा, तू ढंग से बताओ। हाँ, तू बता। मैं बताऊं भाई, मेरा है, आज यो दिन मैं जा रहा था हॉस्पिटल किसे काम था, और तै हॉस्पिटल में के था कोई, मतलब यो वार्ड वूड में चला गया, कोई डॉक्यूमेंट का काम था, ते उड़े किसे का इमरजेंसी में आगी मिर्गी। तो भाई मिर्गी में क्या होया करे, क्या करे कि भाई जीभ कट जाए दांता तले आके। तो भाई ने चम्मच वम्मच तक कुछ मिली ना, अपनी उंगली दे दी उसके मुंह में। ठीक है, इसने अपनी उंगली दे दी उसके मुंह में, और इसकी आंगली में हो गए घणे बड़े बड़े छेद। तो ये भी आके म्हारे तै बतावै था कि आज दिन में न्यू न्यू हो गया, और किलकी मारण लग गया यो। तो यह बात यो बतावै ना था कि यो कांड मैं कर रहा है। के बतानी है बहन? उंगली तो दिखा दे तेरी। नाम ना दिखा दे। हैं? फिर तेरे दिमाग में क्या है? तू चम्मच ना ढूंढ सका था? हॉस्पिटल में चम्मच मिल रही होगी? अरे तो यार, कोई प्लेट व्लेट कुछ तो धरी होगी, किसी का खाना वाना। उसके मुंह में मतलब प्लेट बाड़ता मैं, न्यू कर ले। और जूता दे देता उसके मुंह में। जूता दे देता, जुराब सुंघा देता, तू भी सड़ांधला है। अरे मेरी मम्मी ने बना रखी है पनीर की भुर्जी और दो ही रोटी खाऊंगा, क्योंकि भाई तुम टोक लगा दो मेरे खाने का, है ना मम्मी? सही कहूँ हूँ? मालूम नहीं बेटा। मालूम नहीं, टोक ना लगती, तू तो क्या टोक लगी, कम खा रहा है। तो न्यू भी हो जाए, जब कम खावा है तो न्यू पूछना तो पड़ेगा भाई, टोक लग रही है। कोई ना, माँ बाबू ने तो भाई चिंता रह भाई है। बाकी ये मेरे एसएचओ साहब लेट रहे। फैमिली डिस्कशन चल रहा है, तो मैं खाना खा लूँ। होपफुली आप सभी को व्लॉग पसंद आया होगा, पसंद आया तो चैनल को लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना। कल तक के लिए बाय। ठंड हो रही है मेरे लिए, हीटर भी लगा रखे भाई। हाँ, हीटर तो चल रहा है। बाकी पे एक बात बता दूँ, मैं ऊपर तो बढ़िया बैठा हूँ, नीचे पहन रहा हूँ शॉर्ट्स। तो मेरी मम्मी ने बोली, यो कर रहा है न्यूज रिपोर्टर वाला काम, के वे टेबल के ऊपर ऊपर तक कोट पैंट पहरे बैठे रहे, नीचे शॉर्ट्स रिलैक्स रहे, तो तू न्यूज रिपोर्टर वाला काम कर रहा है।